जसनाथ जी महाराज की जय। नवनाथ 84 सिद्धों की जय। सनातन धर्म की जय हो। धरती माता की जय हो। अनंत कोटि पूनरासर की पावन धरती पर विराजमान मोतियों महंगी राम सभा ने हाथ जोड़ राम जी महाराज। हाथ जोड़ वंदन करूं, धरूं चरण में शीश। ज्ञान भक्ति मोय दीजिए, कृपा सिंधु जगदीश। नाम तुम्हारा हे प्रभु और सब मंगलन को मूल। ज्ञान नैन तासूं खुले, मिटे सकल भवसूल। चित शुद्ध कर दीजिए, प्राणी चंचलता मिट जाए। प्रभु अपने निज रूप में लीजो मोहि बसाए। निमण करूं गुरुदेव ने मैं कथा करूं मुख बखाण। भूल्या शब्द सुणावजो थारो बावक शिष्य जाण। गुरु देवन के देव है और आप बड़े जगदीश। नैया भवजल बीच में गुरु तारो विसवा बीस। बोलो राम जी महाराज की। अनंत कोटि ब्रह्मांड नायक भगवान के श्री चरणों रे मांयने विराजमान मोतियों महंगी राम सभा, ग्राम पूनरासर की पावन धरती। आज पहली दफा पूनरासर की पावन धरती पर आणे रो सौभाग्य मिल्यो। बियां 6 महीना पहली आठसर जागरण देवण ने गया जणा पूनरासर की धरती ऊं री निकलिया, लेकिन सत्संग रो मौको सजना आज ही मिल्यो। और संतों ने बड़ा सुंदर फरमाया है, सजना इण जागरण और सत्संग में बैठा हां, आ मत होचजो के ई सत्संग जागरण में है कांई। सजना दादू जी रा चेला सुंदरदास जी महाराज हुया, बां लिख दियो के तात मिले पुन मात मिले सुत भ्रात मिले युवती सुखदाई, राज मिले गजबाज मिले सब साज मिले मन वांछित फल पाई, लोक मिले सुर लोक मिले विधि लोक मिले बैकुंठा जाई। सुंदरदास हगळा ही सुख मिल जावे, लेकिन ए हरि भजन सत्संग दुर्लभ है भाई। ओ आज सजना आपां ने इस बीकानेर की पावन धरती और पूनरासर की पावन धरती पर आज सजना आपां ने ओ जागरण में समय मिलियो है, क्योंकि सजना ओ सब कुछ है तो सजना है समय। तुलसी नर का क्या बड़ा, समय बड़ी बलवान, समय बड़ी बलवान है नर चालो सोच विचार, क्योंकि समय का पहिया चलता है, इस समय रे आगे मनुष्य का भाग बदलता है। ओ भजन आपां आज कर रिया हां, ई भजन ने कम चीज नहीं समझनी। तुलसीदास जी आ बात लिखी, तुलसी इस संसार में धारा देखी दोई, यदि आपां ने धन की प्राप्ति है तो धर्म करो, और मुक्ति की प्राप्ति है तो बैठ भगवान के नाम को भजन करो। तो संत तुलसीदास जी ने अनुभव हुयो, क्योंकि संत तुलसीदास जी महाराज भारत के अंदर उत्तर प्रदेश राज्य बांदा जिला राजापुर गांव, विक्रम संवत 1554 श्रावण सुदी सातम को संत तुलसीदास जी का जन्म हुआ था। पिता आत्माराम जी दुबे, माता हुलसा देवी, पत्नी रत्नावली, ससुरो द्विवेदी। गुरु नरहरिदास जी को शब्द लाग्यो, तुलसी तुलसी क्या करो तुलसी बन का घास। बे सजना भगवान का भजन करिया जणा बे बन गया तुलसी दास। महर्षि वाल्मीकि की लिखोड़ी रामायण संत तुलसीदास जी ने अवध भाषा के अंदर उसको रामचरित मानस का रूप दिया। समय लगा 2 साल 7 महीना और 26 दिन। आज आपां बोलां रघुपति राघव राजा राम पतित पावन सीता राम। जणा महात्मा ने बड़ा सुंदर लिखा, आपां जागरण में बैठा हां तो आपां रो कर्तव्य बणे कि आपां राम जी महाराज के जागरण में बैठा हां तो भाव लगार सुणां। के क्यों? के नफो वस्तु में नहीं, नफो भाव में होई। ए भाव बिना ओ मानवी आ पूंजी देवे खोई। लेकिन बिना भाग मिलता नहीं भली वस्तु का भोग। ताका सजना फले बैसाख में, लेकिन हो जावे कागले रे गळ घंटे रो रोग। राम जनां ने राम पुरवे, राखे भगतां री टेक। चोखे मन ऊं राम जी के जागण में पूनरासर की धरती पर अठे बैठ आपां भजन करां, के बाबो लेख रे माथे लगाई देवे मेख, भगत तू देख सके तो। कद मेख लगावे? आपां भाव चोखो राखां जणा। बैठा घणी जागण में हां, लेकिन भाव है जो विचार करां के का नाचण की होती तो ठीक हो मामलो, हैं? देखते ही की बणे। एड़ो विचार राख्यो तो सजना के तो तिल कोरा भला, के लेणो तेल कढ़ाई, अध बिचली सजना कूलर भूंडी, आ दोनूं दिनूं ही जाई। सजना हमारा नियम पकड़ेड़ो है, जद हूँ जागण देना शुरू करिया, कोई सत्संग वो मर्यादा के अंदर रहकर सत्संग जागण करते हैं, लेकिन कोई नाच कूद वाले को फोन आ जावे तो काट दां, रामा सामा हुया जका ही चोखा। आज ताईं कदी स्टेज पर नाचण की नहीं नचाई, जिंदगी में जद ताईं जागरण सत्संग करां, कदी स्टेज पर नाचण की नहीं नचावां, मर्यादा में रह सत्संग करां, क्योंकि सजना इस चीज को एक नशो ही अलग है। मीरा भजन करती, नाचती, कोई कियो आ बाई गेली है, कोई कियो हो सके बाई जी नशो करे, आखो दिन ही नाचे। मीरा ने पूछ्यो, बाई जी कोई नशो? मीरा कियो है? अरे मैं तो अमली रे हरि रे नाम री, मोये बायड़ घणी आवे, और नशा रो काई कीजिए, चढ़े पाछो उतर जावे, अटल नशो रे राम रे नाम रो, ओ जस बाई मीरा गावे, मैं अमली रे राम के नाम री। ऐसी भगत मीरा हुई। भारत के अंदर, राजस्थान के अंदर, नागौर जिलों 82 किलोमीटर अजमेर रोड माथे मेड़तो गांव। पिता को नाम रतन सिंह, दादे रो नाम दूदाजी, परदादे को नाम जोधाजी, जका जोधपुर जिलो बसायो। वांरा बेटा राव बीको जी जका बीकानेर जिले की स्थापना करी। मीरा के काशी का चमार जाति का संत रविदास जी को मीरा के एक शब्द लाग्यो, सजना बा मीरा मीर की बीरी होड़ करे, बा तो सजना विष का प्याला पीगी, बा मीरा राम नाम की डोर पकड़ मीरा पार उतर गई। हैं? तो सबूं पहली आपां गुरु महाराज की वंदना और भगवान की कृपा भादरे रे महीने आपरी इच्छा हुई तो हरिराम जी की कथा, हरिराम जी को पूरो इतिहास बताऊं। आप हरिराम जी कठे हुया, कीकर हुया, काई कारण ऊं पूजीजे, आप भगवान की कृपा भजन आप चोखी तरह अठे भाव सुणजो, हैं? तो महात्मा बड़ो सुंदर लिखे है। गुरु बिना मार्ग नहीं मिले और गुरु बिना मिले नी ज्ञान। गुरु बिना सेजो धुंध है, चाहे बांचो वेद पुराण। अरे सारे शब्द सतगुरु जी रा मानो, अरे सत में जाई समाता वो जगी मई। ए गुरु रे समान कोनी दातई। जय हो। ये काल करे सो आज बंदा करी ले, फेर नी आवे हाथई। ये लख 84 में जाई पड़ेलो, लख 84 में भोगेलो दिन राता वो जगी मई। ये गुरु रे समान कोनी दातई। करूं से सेवा रे बंदगी। काली निमारी माता ओ जगी मई। हे गुरु रे समान कोनी दातई। जय हो। ये वचन पुकार पुकार नी केवे, करो संतन रा साथई। बड़ो सुंदर महात्मा बतायो, वचन पुकार पुकार नी केवे, करो संतन का साथा। ए बाणी रो बखाण करियो संत कबीरदास जी महाराज। आपरा चेला धर्मीदास जी ने काई केवे? ए केवे रे कबीर सुनो धर्मीदासा, मानो रे वचन हमें केतई। ए परदा खोली मिलो सायब से परदा खोले। ए चलो नी हमारी सदा ओ जगी मई। ए गुरु रे समान कोनी दातई। जय हो। बोलो राम जी महाराज की, हरि राम जी महाराज की। जे नाम राम जी रो लियो, हुंकारा लगावे जकी सभा जुगो जुगे जियो। आज पूनरासर की धरती पर राम जी रे जागण में मौको मिलियो। अठे बैठ चेतो नहीं करियो तो सजना पछे आयो ज्यूं ही गियो। इसलिए महात्मा ने बड़ा सुंदर लिखा, गुरु बिना मार्ग नहीं मिले, गुरु बिना मिले नहीं ज्ञान, गुरु बिना सेजो धुंध है, चाहे बांचो वेद पुराण। क्यों? क्योंकि सजना जेड़ो करेला संग, बेड़ो लागेला रंग, जेड़ो आपा पियाला पाणी, बी प्रकार री आपारी आ भणेली बाणी, जेड़ो खावाला अन्न, बेड़ो आपणो भणजेलो मन। और सजना जेड़ी देखा दृष्टि, हामी आपा ने बेड़ी दिखे सृष्टि। ओ हरि दरियाव अथक जल भरियो, पड़ियो समद में सीर। अठे हंसा होई चुग लीजिए एक नाम अमोलक हीर। राम गुण गाय लीजो जब लग सुखी रहे आपा को शरीर। पछ बैठा बैठा कलड़ा पिसतावाला सजना, ई पिंजरे रे मईने व्यापक हो जावेली पीड़। सात सुख महात्मा लिख्या, पहला सुख निरोगी काया, दूसरा सुख घर में माया, तीसरा सुख पतिव्रता नारी, चौथा सुख पुत्र आज्ञाकारी, पांचवा सुख सुपात्र पाड़ोसी और छठा सुख राज में पासा। और ये छह सुख मिल गया तो सातवां सुख भगवान के घर बैकुंठ में बासा। इसलिए सजना जयकारे को समय और राम राम को समय मिले तो बोलणो चूकणो नहीं। आज तो आपा बोला, नहीं तो सजना लोग बोलेला ते सुधी बात है, कोई बलचन वालो कोई नहीं है, तैयार बैठा है। ये वास्ते सजना आपारा बडेरा लोग कोई मिल जातो तो रामा सामा करता, राम राम सा, राम राम सा। लेकिन आजकल छोटा छोटा टाबरा नहीं कवे, हैं, मावा बेटे ने के रे बेटा के टाटा बाय बाय। आज के बाद थारो और म्हारो रिश्तो है कोई। लेकिन बडेरा लोग बैठा है, ये छोटा छोटा गाजना टाबरां ने कहता बेटा कहणो राम राम। राम राम क्यों कहवे? के सजना दो ने दो मिले, बणे चार, बणे 20 की जोड़, और 64 कला खिले जणा मिले 7 करोड़। दो कांई हाथ आपां रा, दो हामलो हाथ जोड़े जणा रामा सामा करे जणा मिले चार। राम राम सा, राम राम सा हाथ मिलावे जणा बणे चार, बणे 20 की जोड़। 20 की जोड़ सजना कांई, 10 आपां री आंगळियां, 10 ही हामलो हाथ मिलावे जणा 20 की जोड़। ए 64 कला सजना कांई, मुंडे रे मांयने दांत किता 32, 32 ही आपां का और 32 ही हामले का। क्यों? सजना रामा सामा करे जको निश्चित तौर हंस्या करे, राम राम सा, राम राम सा। मुंडे रे मांयने दांत दिखे 32, 32 ही आपां का, अर 32 ही हामले का 64, अर सजना 64 कला खिले जणा मिले 7 करोड़। 7 करोड़ सजना कांई, आपां के मनुष्य के ढांचे का शरीर का रूंगटा है जका ए 3.5 करोड़ है। 3.5 करोड़ ही आपां का और सजना 3.5 करोड़ ही हामले का 7 करोड़। विश्वास नहीं हुवे तो हूबी हुरजा में बैठ गिण लीजो, एक, दो, तीन, चार। महात्मा ने लिखा है, अरे पहले जेड़ो प्रेम हमेशा कोनी रेवे रे, नेमी धरम थारा छाना कोनी रेवे रे, बरसोड़े री बाटे बटाऊ बीरो केवे रे, काच धागे ताणो तणियो, तणिया पेली तूटे रे, ओछे दळ रा नाडिया बे बरसा पेली फूटे। आज सजना ई बीकानेर की धरती ने निमण करो। क्यों आपां इने निमण करां? निमण बड़ो संसार में, नहीं निमे सो नीच। धारा से पर्वत कट जावे, लेकिन निमण के कारण गूंदलो रेवे पाणी के। आज सजना संत जसनाथ जी जेड़ा महापुरुषां की आ धरती, 9,984 सिद्धों की आ पावन धरती। और सजना ई बीकानेर की धरती पर जसनाथ जी महाराज अवतार लियो, याद करो। भारत के अंदर, राजस्थान के अंदर बीकानेर जिला, कतरियासर गांव, विक्रम संवत 1539, कार्तिक शुक्ल 11 को वार, वार शनिवार, पिता हमीर जी जाणी, माता रूपादे, गुरु गोरखनाथ जी को शब्द लाग्यो और सजना 36 नियम बताया। आज बां मूं सजना थोड़ा के नियमां को पालन कर लो तो आपां रो इस संसार के मांयनो बेड़ो पार है। और सजना जसनाथ जी का चेला रुस्तम जी महाराज हुया, सजना जार दिल्ली बादशाह ने देखो परचो बतायो। आज ये 9,984 सिद्धों की धरती को आज हम नाक निमण करते हैं। फकीर बणो तो साचा बणो और साचा दीजो उपदेश, फकीरा मती बिगाड़जो ओ भरत मुनि को भारत देश। इसलिए सजना भगवान की कृपा चोखी तरह प्रेम भजन करो, क्योंकि सजना मन लगार आपां भजन करां, क्योंकि सजना ओ मन लोभी, मन लालची, मन चंचल, मन चोर, ई मन के मते मती हालजो, क्योंकि ओ मन पलक पलक में कोई तन ऊं दुखी, कोई मन ऊं दुखी, कोई धन बिना फिरे उदास, लेकिन सजना थोड़ा थोड़ा सभी दुखी, लेकिन देखो सुखी है एक भगवान को दास। और संतों ने बड़ा सुंदर लिखा है के जागे कोई रोगी भोगी, के जागे कोई चोर, अरे के कोई जागे भगत राम रा, जारे लगी बाबे सूं डोर। हरी रस मीठो मीठो रे, इने कोई पिए संत सुजान। और राम राम रस मीठो मीठो सजना, इने पिए कोई संत सुजान। सुजान को मतलब जानकार, जको ई चीज रो जानकार है, जको चोखी तरह बैठ सजना अठे भगवान को भजन करी, सजना जका ने नॉलेज ही नहीं है ई चीज को, वो तो आपरे बुद्धि लारे काज कर निकली के एक दो नाचण की धी कोनी तो काई करां अठे। क्योंकि अबार मैं गया अठे धर्मशाला में जीमने, एक भाई जी या काई हरसुख जी लुगायां कित्ती हाथे? मैं कह्यो लुगायां घरे तो है पण अठे राखे ना आवे। के कोई नाचण वाली? मैं कह्यो घर में तो नाच जाणे कोनी और कुण सड़े भैया तो, हैं? लेकिन देखो सजना, आपरो सनातन धर्म धीरे धीरे किसी ओर जा रियो है। आ टाबरां ने सजना छोटा छोटा ने अच्छा लक्षण दो, हैं? आ टाबरां ने कहो बेटा दादो प्रणाम करो, दादे रे पगां लागो, हैं? क्योंकि सजना दादो आशीर्वाद देवे बेटा रे, हैं? क्योंकि सुबह आणी वो तो सुबह उठे, फिर उठ दादाजी ने केवे, दादा प्रणाम करूं, पगां लागूं, दादो आशीर्वाद काई देवे? बेटा रे मौज करो, जुगो जुग जियो, हमेशा खुश रहो, क्योंकि सजना चौघड़ियो लाभ को, अमृत को, शुभ को आयोड़ो वे, ए दादे रो सजना कहणो होयो वे, तो सजना वो पोतो जिंदगी भर मौज ही करी, लेकिन सजना आजकल पोता ने देखां, पेड़िया रा हाथ दीवड़ा ऊभा रे। हैं? इयां ऊभा रे जण दादो आशीर्वाद तो देवे कोनी, एक बात कही बेटे रे कलडावण तो है कलडी। हैं? नैनो बणजारे नानका, राई रा बांटा 20, और 20 मूं 30 हुवे जद मिले जगदीश। ई वास्ते सजना हमेशा उठो और माता पिता ने डंडोत निमण करो, माता पिता ने उत पुत पालण करिया, और सजना निमण करो ई धरती माता ने जिण पर आपां पगलिया धरिया। माता पिता ने नमन क्यों? क्योंकि सजना माता पिता द्वारा आपां ई संसार में आया। ओ सात धातु आपां को शरीर बण्योड़ो है, इण मांयने चार तो सजना है माता रा, ये तीन धातु है पिता रा। चार माता रा, एक मां रो हल्लो है, जणा हगळूं ज्यादा आपां ने मां याद आया करे। कुणी पर लागे तो आपां कांई केवां, होई मावड़ी है, इयां कोई कोनी के होई बापड़ा रे। क्यों? क्योंकि सजना मां तो एक माई है। एक तो जन्म देने वाली माता, एक धरती माता, एक गौ माता। सजना आंरो कदे आपां ऋण उतार ही कोनी सकां। याद करो, गौ माता के खातर वीर तेजो जी महाराज हुआ भारत के अंदर, राजस्थान के अंदर, नागौर जिला, खरनाल गांव, धोलिया जाट, विक्रम संवत 1130, माघ शुक्ल पक्ष चौदस, बार गुरुवार, पिता तार जी, मोहितराज जी, नरपाल जी, उदयराज जी, माता रामकुमारी बेन राजल, गौ माता के खातर अपने प्राणों की आहुति दे दी। जननी जणे तो ऐसा जणे भगत दाता, के संतन के कोई सूर, नहीं तो रहीजे बांझनी मती गमाजे नूर। ज्यादा दूर जावां ही क्यों? तेजो जी महाराज के जियां जियां सजना जाखड़ जाटां रे मांयने वीर बीगो जी महाराज हुआ। थांऊं ज्यादा दूर ही कोनी। भारत के अंदर, राजस्थान के अंदर, बीकानेर जिला, डूंगरगढ़ तहसील, रीडी बीका के अंदर विक्रम संवत 1303 में मिसना ब्राह्मणी के गायों के खातर लड़ते लड़ते अपने प्राणों की आहुति दे दी। शीश आज अलग हो गया, धड़ अलग हो गया। आज शीश की पूजा हुए बीका के अंदर, शीश की पूजा रीडी के अंदर, धड़ की पूजा होती है बीका के अंदर। कभी जाओ तो डूंगरगढ़ नाक निमण करो उस जगह को, हाँ? ऐसी सूरा की धरती है। सती नार सूरा जणे बड़ भागण दातार, लक्ष्मी ने हरजण जणे, हैं, और फूड़ जणे संसार। जणा महात्मा लिख्यो भाई, सबूं मोटो संसार के मांयने है गुरु महाराज, आपां ने ई बेड़ो पार लगा सके। जग में गुरु समान नहीं दाता। गुरु किने किया करे? गु रो मतलब अंधकार, रु रो मतलब प्रकाश। क्योंकि आपां रे घट रे मांयने अज्ञान रूपी अंधेरो हटा और ज्ञान रूपी सजना प्रकाश करे, वो सजना होता है सच्चा गुरु। नहीं तो गुरु भांत भांत का घणे हुवे सजना। गुरु लोभी ने चेला लालची, रिल मिल खेले डांव, दोनों हाथ ही डूबजे, बैठ पत्थर की न्याव। के केड़ा गुरु महाराज नहीं होणा। एक सजना कोई गुरु महाराज हा, कोई गांव बारे जावे, चेलो बणायो। गांव बारले पाखे सजना तालाब हो, तालाब रे मांयने रीछ रोती रेवे। रीछ रे को हरीर और हगळो ही पाणी रे मांयने, खाली बाळ बाळ ऊंचा। बाळ बाळ ऊंचा खाली दिखे। गुरु महाराज चेले ने कियो रे चेला, वो मामलो कांई है, तालाब रे मांयने ओ कांई है? चेलो लई भोळो ही हो, कियो गुरु महाराज, म्हारा आईडी कामळ है कम कम 1500 रुपया। 1500 रुपया रो नाम लियो और गुरु महाराज चेले ने कियो रे चेला, जा लिया। आपां चोखी तरे तावड़े रे मांयने हुकार आपां ले ले, आपां रे काम आए। चेलो कियो गुरु महाराज, मने तिरणो आवे कोनी, आज आ कामळ थे लियो, हमके कोई कामळ हुई तो मैं लियाऊं। अब सजना गुरु महाराज चोळी झोळी झंडा उतार दिया, चेले ने कियो ले चेला, हूँ जाऊँ कामळ ने ले रहूँ। अब सजना रीछड़ो तालाब रे मांयने तीरे, अरे गुरु महाराज सजना पाणी रे मांयने चिमकी मार तिरता, तिरता, तिरता जार सजना रीछड़े को हाथ घाल्यो, रीछ रो अठूं हाथ पकड़ियो। पकड़ियो। अब गुरु महाराज अठीने खंचीज्या, अरे अठीने वो रीछड़ो खंचीजे, चेलो पाळ माथे ऊभे मन में झांके, मने लागे के कामळ भीजगी होगी भारी, गुरु महाराज आवे कोनी। एकर तो कामळ खंचीजे और एकर खंचीजे गुरु महाराज। चेलो ऊभो ऊभो कई दार तो झांक्यो, आधा घंटो चेलो हेलो करियो, गुरु महाराज कामळ भीजगी भारी होगी, नहीं आवे तो कीं कोनी, थे तो पाणी ऊं बारे आओ। गुरु महाराज तालाब ऊं हेलो करियो, रे चेला, कामळ ने छोड़िया ने तो आधा घंटो हुयो, आ कामळ तो मन दी, इने फाड़िया खर्चा नी खूटे, इन सजना रात का अंधेरे में चोर ही कोनी लूटे। लूटे। हैं? इसलिए भजन करो। महात्मा ने बड़ा सुंदर लिखा भाई, काल करे सो आज कर ले, ओ फेर नी आवे हाथां, लख 84 में जाय पड़ांला, आपां भोगेला बड़ दिन और रातां। आपां कांई होचां कि आज भजन कांई कर लिया, भजन टाइम घणो ही पड़ियो, भजन करां काल। काल कोई रो आयो? आपां तो हां ई किता, रावण सजना कितो मोटो राजा हो। कांई कह्यो कि धरती हूँ आकाश तांई पेड़ियां लगाई देऊं, अग्नि रे मांयने धुओं मेट देऊं, समंदर खारो है बीने मीठो कर देऊं। बाप हूं पहली बेटे ने कोनी जावण दूं, एड़ो सृष्टि रे मांयने नियम कर देऊं। लेकिन नौकर कहता के महाराज कद करो? के टाइम घणो ही पड़ियो, मने खत्म करण वालो कुण है, वो काम तो मैं काले कर लेऊं। आखिर के मांयने सजना राम जी त्रेता युग के अंदर नाभि रे मांयने रावण के बाण लगायो, अग्नि बाण। रावण हलके आस लेवे हो, जणा राम जी लक्ष्मण ने कियो, रे लक्ष्मण जा तू किनो ज्ञान ले ले रावण कन। लक्ष्मण जी कहियो, भाई साहब, थां कने रे ई रावण कनूं ज्ञान लेऊं? राम जी कियो, रे लक्ष्मण बहुत बड़ो ज्ञानी है, तू जा ज्ञान ले ले। लक्ष्मण गया कने, रावण कियो, रे बोल लक्ष्मण। लक्ष्मण कियो, महाराज, मने मारा भाई साहब राम जी भेज्यो थां कनूं ज्ञान लेवण वास्ते। इतनी बात की, रावण कियो, रे लक्ष्मण भोळो करड़ो, हाल ज्ञान हुयो ही कोनी थाने। हाचो ज्ञान ओ ही है। रावण काई कहियो? रावण लक्ष्मण ने बात बताई, रे लक्ष्मण, सब मोटो ज्ञान ओ ही है कि शुभ काम रे मांयने कदी देरी नहीं करणी, और अशुभ काम रे मांयने जल्दबाजी नहीं करणी। लक्ष्मण कियो, कीकर? रावण कियो, रे लक्ष्मण, शुभ काम मारा काई हा के मैं कियो बाप हूं पहली बेटे ने कोनी जावण दूं, समंदर ने मीठो कर देऊं, धरती हूं आकाश ताईं बेड़ियां लगाई देऊं, होने में हुगन कर देऊं, अग्नि में धुआं मेट देऊं, एड़ा काम मैं शुभ हा जका ने मैं टालतो रियो, मैं कियो आज काई कल कर ले। अर अशुभ काम काई हो, सीता जी ने हरणो। बीं रे मांयने मैं 1 मिनट देरी करी कोनी, इसलिए हाथ जोड़ निवेदन करूं लक्ष्मण, अशुभ काम रे मांयने कदी जल्दबाजी नहीं करणी। अशुभ काम करणे की होचां तो बीने टालतो रहणो, टालतो रहणो, टालतो रहणो, काई ठा आपां रो दिमाग घूम जावे, आपां गलत काम करणो काई ठा बचे। और रावण कियो, रे लक्ष्मण, एक बात जिंदगी रे मांयने याद राखी, मैं आ बात कहूं, जकी कलयुग रे मांयने चाहे किसो ही युग आवेला, आ बात हमेशा है जको काम आवेला। कियो किसी? कियो रे लक्ष्मण, भायां भायां रे बीच में हमेशा प्रेम राखणो। मैं आज क्यों मरूं? क्योंकि मारो भाई मारे हाथे कोनी। क्योंकि थारा भाई साहब ने पूछो कि ई नाभि रे मांयने अग्नि बाण लगाणे को कुण आ भेद दियो? मारो भाई विभीषण दियो। भायां में हमेशा संपत्ति के क्यों के सजना संत ने संत मिले जणा करे ज्ञान की बात, और मूर्ख ने मूर्ख मिले जणा के थप्पड़ नी माने तो चोखी लात, चाहे दिन हो चाहे रात, लेकिन हुए हाथ मिले हाथों। क्यों? भायां री भीड़ भायां तणी भागे, सजना भाई रूसे जणा पाड़ोसी को मौको लागे। अर सजना भायां में भलपण हुए जणा बैरी माने काण, टिंटोड़े संबंध उळीजिया इण परिवारां के पार। ऐसा रावण सजना बहुत बड़ा राजा था। ब्राह्मण के घर को शरीर, ब्रह्मा जी रो पड़पोतो, पुलस्त ऋषि रो पोतो, विश्रवा को लड़को, कैकसी माता, कुबेर जेड़ा भाई, कुंभकर्ण जैसा भाई, विभीषण जैसा भाई, मेघनाथ अक्षय कुमार जैसा लड़का, मंदोदरी जैसी पत्नी, हेमा जेड़ी सासू, सुंड जैसा नाना, मारीच जेड़ा मामा, तारका जेड़ी नानी, सुपरखा जेड़ी बेन, लेकिन अनिति हूं जाता रेवे राज, तेज और वंश, तीनूं ताळा दे गए रावण केरू। कंस। अनीति का घोड़ा मैदान में थाके, विश्वास राखे जणा सजना फळ पाके, महापुरुष जागण में सत्संग में भजन भाके, जणा देखो पूनरासर की धरती पर किता जीव चाके, जका ने हरिराम बाबू घणे होरा राखे, नहीं जका चारां कानी ऊभा घणे झाके, कोई पल्ले पड़े न कोई बात। बात है। इसलिए सजना भजन करो। जरा महात्मा लिख्यो, केत कबीर सुनो धर्मीदासा, मानो वचन हम केता, अर पर्दा खोल मिलो साहिब से, चलो हमारे साथा। साथा। बोलो राम जी महाराज की। भगत बीज पलटे नहीं, जो जुग जाई अनंत। ऊंच नीच घर अवतार लेवे, पण रेवे संत रो संत। कितो सजना प्रेम, किता लोग आज अठे सत्संग सुण रिया हो, ई फोन रे मांयने अबार 750 जणा सत्संग सुण रिया है ऑनलाइन। यो सजना प्रेम देखो, हैं? 750 जणा तो ये ऑनलाइन सुण रिया है। आपरी कितनी जनसंख्या है, बा सजना है अलग है, क्योंकि सजना आ राम दड़ी चौड़े पड़ी, सब नर खेलो आई। इण मांयने सजना ऊंच नीच को कारण नहीं, इने तो भाई जीते जको ही ले जाई, हैं? तो महात्मा काई एक भजन में लिखे है, एक भजन और फिर बाद में मैं आपको राम जी महाराज की कथा सुनाऊं। ओ भाई, भजनी जेड़ो ईशु के है नहीं। करके देखो रे विचारा वो, ये भजनी किया सो नर तिरी गया, पापी डूबा मंझधारा वो। भजनी जेड़ो ईशु के है नहीं। जय हो। बोलो राम जी महाराज की, हरि रामदास जी महाराज की जय। नाम राम जी रो लियो, हुंकारा लगावे जका जुगो जुगे जियो। बैठा बैठा राम रस पियो। हैं? इन सजना काई बोले, ओ राम को रस है। और थे बैठा हो, इने किसी सभा बोले? इने बोल्या करे सजना राम की सभा। आ सभा सजना कोई दिनों कई गांव में बैठ जाओ, के लोग कई आ ग्राम की सभा है। इता लोग एमएलए बण सजना जार जयपुर में बैठ जावे, तो ई सभा रो सजना नाव पड़ जावे विधानसभा। इता लोग एमपी बण जार दिल्ली में बैठ जावे, तो सजना ई सभा ने बोल दे लोकसभा। लेकिन सब सभा नाऊं ये राम की सभा बड़ी है। राम सभा सबसे बड़ी, इनसे बड़ा नी कोई। राम सभा में बैठ अर भगवान को भजन करे, फिर घर कमी ना रेवे कोई। कबीरा सब जग निर्धना धनवंता नी कोई, धनवंतो भी नी जाणिए जके रे घरे राम नाम धन होय। ई वास्ते सजना हाथ जोड़ निवेदन करूं, आपां ने जिते टाइम मिले, किसी प्रकार आपां घर में काम करां, तो सजना आपां रो कर्तव्य बणे के राम राम बोलो। क्यों? क्योंकि सजना आज आपां किसी राम सनेही धाम जाओ, हर चीज में सजना आपां ने राम को शब्द मिले, आपां ने भोजन जिमावे तो ही सजना बोले लापसी राम, पुसगरा आवे, पूड़ी राम, हलवो राम, दाखा राम, बिदामा राम, कतली राम, लाडू राम, हर चीज में सजना देखो राम को शब्द मिले। लेकिन कई कई जगह सजना जावां पुसगरा आवे, पूड़ी दे दां हरसुख जी, कतली दे दूं, अरे तो और सजना भले ठीक है। एक जगह जागरण देवण गया, एक पुसगरो आयो, काई हरसुख जी पुड़िया मेल दूं? मैं कियो जीवता री मेली। हाँ, अब पुड़िया कद मेले बोलो? दूजोड़ा भाई जी आया के पुड़िया मेल दी, एक लोटो पाणी दे दे, मैं कियो आ ई कमी। हाँ, देखो सजना भाषा देखो, वाणी ऐसी बोलिए मन का आपा खोई, औरन को शीतल करे पहले आपो शीतल होई। पहले मन अपना परमोदो, ए सजना पछे पाउंडो दीजो। आ भक्ति मन भावे तो कीजो, जे ओ मांयलो मन ही कियो नी माने, तो दोष हरिराम बाबे ने मती दीजो। हैं? और सजना मन है, और महात्मा ने लिखा है, ओ मिले माने हरिजन मिलजो रे, दुर्जन दूरा रहीजो रे। मिले माने हरिजन मिलजो रे, दुर्जन दूरा रहीजो रे। मिले माने हरिजन, हरि नाम परमात्मा को, जन नाम जनता को। हैं, हरिजन किने केवे? भगवान के भगत ने सजना किया करे हरिजन। हैं? और संतां, नारद भगवान भगवान ने पूछ्यो, भगवान आपरे मोटो कुण है? भगवान विष्णु कियो रे नारद, मारे सबूं कोई मोटो है तो वो है मारो भगत है। कियो भगत के रे प्रभु आपके रिश्तो काई है? भगवान विष्णु कियो रे नारद, मैं तो हूँ भगतां रो भाई रे दासी, भगत मारे मुकुट की मणि। जो भजे मैं भजूं मैं उनको, हूँ दासन को दास। जो करे सेवा करूँ मैं उनकी, राखे घट मेरे विश्वास। आई मारे हिया में ठणी। भगत आप देखणी चाहो, देखो सजना अबार गया जगह जाणो, थारा गनाईती है। आसर गांव में आज 6 महीना पहली जागरण दियो, डूंगर राम जी सिद्ध है और भगवान की कृपा आरे घर में जागरण दियो। और आज अबार मने पूछो आप पूनरासर हो, मैं फोन कर कियो बिल्कुल पूनरासर हूँ, तो सजना आधा घंटे रे मांयने गाड़ी लेर आयगा। ये होता है सजना प्रेम। आ प्रेम ने बाड़ी नीपजे, प्रेम ने हाट पसार, जे नर प्रेमी प्रेम करे सिर सटे रे जाई। आज तो सजना 7:15 बजे ही अठे हो, लेकिन 15 मिनट मोड़ो करियो, क्योंकि भगत मिलगा आप जेड़ा। सुरसर की पावन धरती में पधारिया अठे सुरेंद्र जी भाटी साहब अलासर है, जका सुरसर के मांयने मिठाई री दुकान है, बे भी आपरे बीच पधारिया। एड़ा भगतां को सजना मैं कोटि कोटि निमण करता हूँ। देखो सजना भगवान के प्रति देखो प्रेम देखो। आज लोगों घरूं पांच पाउंडा सत्संग हुए तो लोगों जाईजे कोनी। 30-30 किलोमीटर चला चला आया है, हैं? क्योंकि सजना प्रेम है, इसलिए सजना राम जी भूखो है भाव को, कोनी देखे आचार विचार, भाव देखे बठे ही संवरो जीम ले। ए हरिराम जी आपां रो देखे तो भाव देखे के भगत जका किता भाव जागण सुण रिया है। बाबो कोई सजना कोई भोजन का भूखा कोई नी है। आपां होचां के 10 रुपया रा मखाणा चढ़ाया है, आपां चढ़ाई दिया, वो हाम 100 रुपया का लाडू चढ़ाया तो भगवान 100 रुपया ले खाए हेवळ करी। नहीं, ये आपका बहम है। भगवान देखे तो सजना भगत को भाव देख्या करे के क्यों आप द्वापर युग के अंदर जाओ, दुर्योधन भगवान कृष्ण के वास्ते अनेक मिठाइयां बणाई। केड़ी बणाई याद राखजो, लाडू, घेवर, खुरमा, बर्फी, पुड़िया, पेड़ा, कंद कली, दही बड़ा, दाल दालमिया, रोटा, फुलका, चावल माय मिली, सीरा समुंदी, खाजा लपसी और खिचड़ी पुरुष धरी, खीर खांड मगज मालपो, 3.5 आटा की जलेबी तैयार करी। भांत भांत की भगवान के वास्ते सब्जियां बणाई, मेथी, बथुआ, मूला, कोला, पेठा, तोरू, ग्वार फली, गाजर, केर, करेली, भिंडी, टिंडा, बैंगन, मोठ फली, चंदुलियो दाल, चणा की दाल, ककड़ी की दाल, बलोल फली, भटकणिया, मूला, पाना गोभी, सांगरी, खाटो, सोग फली। तो सजना दुर्योधन की द्वापर में गिर कोनी टली। क्यों? भगवान ने कियो, भगवान, उमर में गुजरिया का परोचा भोजा थाने कानूड़ा एड़ो भोजन कठा आता ही, तू म्हारे घर जीम ले। भगवान कियो रे नहीं दुर्योधन, मैं थारे घरे कोनी जीमूं, क्यों के थां कने भाव कोनी। कियो भगवान जीमो कठे? कियो मैं भगत विदुर के घरे जाऊंगा। भगवान द्वापर के अंदर सजना देखो दुर्योधन का मेवा मिठाई छोड़ पर विदुर जी के घरे जार केला का छूतका र हाग रोटी खाई। जणा संत महापुरुष आपां ने बताया कि म्हारो संवरो भूखो है भाव को, कोनी देखे आचार विचार, भाव देखे बठे ई जीम ले। भाव कर्मा को देख्यो सजना, भगवान ने खीजड़ो खाने आणो पड़्यो। कर्मा 5 दिन भगवान के वास्ते भूखी देखी, भगवान चाहे मरणो मंजूर है लेकिन थे नहीं जीमो, जणा मैं ही जीमूं कोनी। 5 दिन सजना भूखी रही, जणा भगवान हट गई सजना छठोड़े दिन आर खीजड़ो जीम लियो। लेकिन सजना इता कलडा आपां रह सकां? मैं तो म्हारे जीव री बताऊं, हिमतल री निद्रा की एकासणा करां, दिन बड़ो मुश्किल हूं बताए। हैं? लेकिन सजना ई तो कर्मा के खीचड़ो क्यों खायो? क्योंकि सजना भाव राख्यो, थाली भरने लाई खीचड़ो, ऊपर घी की बाटकी, जीम लो नंद लाला जिमावे बेटी जाट की। ऐसी भगत कर्मा हुई थी भारत के अंदर, राजस्थान के अंदर, नागौर जिला, मकराणा तहसील, कालवा गांव, जीवनराम जी डूडी की लड़की, खोजो जी महाराज की शिष्य, पति का नाम अमराराम जी साहू। और थाली भरने लाई खीचड़ो, ऊपर घी की बाटकी, जीमो म्हारा श्याम धणी जिमावे बेटी जाट की। के भाई भजन जेड़ो सुख नहीं, करके देखो विचारा, भजन करिया जका तो तिर गया, पापी डूबा है मंझधारा। किन केवे के नहीं तो डूबेड़ो, ए सजना नहीं तो तिरेड़ो, है अध बीच में गोतो खा रियो है, के तो तिल कोरा भला, के लेणो तेल कढ़ाई, अध बिचली कूलर भूंडी, बा दोनूं दिनूं ही जाई। ए कोई सजना सत्संग रे मईने बाई भजन कर दी, फिर ठिकाणो कर दियो, जणा हासू वाली घणी ही। हासू कियो ए बीनणी तने भजन करणा कोनी, घर रो धंधो करो। बा सजना भगवान के प्रति बड़ो भाव राख्यो, हे भगवान, क्या करे नी भगवान को बेड़ो पार करिया करे, हे भगवान मैं थारा भाव भजन करूं, आ हासू वाली कली इन थोड़ो ज्ञान दिराओ। हासू कियो बीनणी जा बाड़ो साफ कर। बाड़े रे मईने गी बी बीनणी जार हाथ जोड़िया, भगवान, ओ भजन करणो म्हारे हाथ, ओ इतो मोटो बाड़ो साफ करणो थारे हाथ। सजना भगवान की एड़ी कृपा हुई, बाड़ो ऑटोमेटिक है साफ। बिने विश्वास आई गयो के भगवान के भजन में नफो जरूर है। दौड़ी दौड़ी घरे आई, हासू कियो ए बीनणी तने हरम कोनी आवे, तू बेगी घरे आयगी, बाड़ो साफ करियो ही कोनी। बीनणी कियो हासू जी बाड़ो देख रहो। हासू सजना जार देख्यो तो बाड़ो एकदम साफ। कियो ए बीनणी इतनी फुर्ती थारा हाथां में? बीनणी कियो म्हारा हाथां में फुर्ती थोड़ी है के काई। अरे अंचा ये बरसे सासू, मंचा ये बरसे। अरे मंचा रे रूपी काम करे, राखे भरोसो राम जी रो। राम जी बेड़ो पारी करे, अंचा ये बरसे सासू, मंचा बरसे। हासू कियो बीनणी, 50 साल की हूँ होगी, हूँ तो अंचा मंचा बरसा कदी देखी ही कोनी। की कोनी, मेहमान उनाला बाजरी पीस। अब सजना बीनणी हाथ जोड़ ऊभी रहेगी, भगवान भजन करणो म्हारे हाथ है, आ घटी फेरणी थारे। भगवान की सजना एड़ी कृपा हुई, बा घटी डग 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 फिरण लागी। हासू ने धूजणी छूटगी, कियो भगवान के नाम बेगो जपणो जरूरी है। बीनणी ने जार पगां में पड़ी, बीनणी माफी चाहूं। थोड़ो भजन मने हिकाई दे। बीनणी कियो, आसू जी इता डरो क्यों, काई हुयो? के बापुड़ी थारो लागे डर। के क्यों? के बापुड़ी तू भगवान को केवे भजन करणो म्हारे हाथ, बाड़ो साफ करणो थारे हाथ, भगवान थारे 5 मिनट में बाड़ो साफ कर दियो। भगवान थारे 5 मिनट में घटी फेर दी। बापुड़ी काल ने तू मऊं लड़ ले, थारी दिमाग की रील उल्टी घूम जे। तू तो हाथ जोड़ ऊभी रह जे कमरे में, के भगवान भजन करणो म्हारे हाथ, आ हांसू वाली कली इन उठाणी थारे हाथ। तो 1 मिनट में एटू पैकड़ बोलाई दे। हैं? क्यों? और संतों ने लिखा है, दुख में सुमरण सभी करे, दुख में सुमरण सभी करे, अठे सुख में करे न कोय। जे सुख में सुमरण करे, बांरे दुख काई रा होय। दुख पड़े जणा जसनाथ जी याद आवे, हे जसनाथ जी, ओ खूणी रे मईने दुखणियो होगो है, बाबा, मैं थारे हार फेरी दे देऊं सेठ कतरियासा रे, हैं? ओ मारो दुखणियो है जको मेट दो। क्योंकि जसनाथ जी ने आपां अरदास करां जणा जसनाथ जी दुखणियो भगतां रे मेट दे, लेकिन सजना आपां गर्ज मिट्या रे बाद में, ओ दुखणियो मिट्या रे बाद में भली जसनाथ जी कतरियासर छोड़ भली बमलू जाओ, आपां भूल जाओ, हैं? केवे संत सगराम, ई राम जी ने तू भूल्यो है कीकर? भूल्या भूंडी होवेली, माजनो जावेलो बिखर, बिखर जावेलो माजलो, मिलेला खर की जूण, ऊपर लदेला लूण, चाढ़ेला सामी शिखर। केवे संत सगराम भाई, ई राम जी ने तू भूल्यो है कीकर, हैं? बोलो राम जी महाराज की। जणा संतां ने आपां ने समझाया भाई भजन करो। के भजन कुण करिया? के जिन दिन देखो धुरजी प्रहलाद ने ज्यारा पिता लिया लारा, बे सजना देखो राम जी को नाम छोड़ियो कोनी, दुख सह्यो अपार। प्रहलाद जी धुरजी रे मईने सजना कितो दुख पड़ियो। प्रहलाद जी ने हिरणाकुश देखो सजना पर्वत नीचो नाख्यो, है ताते खंभे रे बांध्यो, है 51 प्रकार की त्रासना सजना हिरणाकुश ने दीवी। 52वीं बार के मईने हिरणाकुश खुद कह पियो, प्रहलाद, तू लोगां कनूं कोनी मरावे, अब मैं थने तलवार देर थने खत्म कर। थारो राम जी कठे, वो बता बचाण आलो। प्रहलाद जी कियो, पिताजी भोळा कदा, राम कठे बताऊं? पिताजी, तो में राम, मो में राम, खंभ में राम, खड़ग में राम, सब घट मेरो राम। राम। हिरणाकुश कियो, थे तो कह दे खंभे रे मईने, हिरणाकुश कियो खंभे में है। प्रहलाद जी कियो, कह दे बस काई खंभे में है। हिरणाकुश रीस खार खंभे रे ठोकी, सजना भगवान के घर देर है, लेकिन अंधेर कोनी, भगवान नरसिंह रूप धार आयगा। बी टेम रे मईने हिरणाकुश कियो, थे कुण हो? भगवान कियो, मैं विष्णु। हिरणाकुश कियो, अठे केन आया? भगवान विष्णु कियो, रे हिरणाकुश, मैं तने खत्म करने के लिए आयो। बी टेम रे मईने हिरणाकुश हंस्यो, महाराज भोळा कलडा, थाने वरू विष्णु केवे, मने कोई खत्म कर ही कोनी सके। के क्यों? मैं शंकर भगवान कनूं कई मौतां पर कब्जो कर दियो, भगवान मने मारो कीकर? मैं दिन का मरूं न कोई रात का, बारे मरूं न कोई मायने। भगवान विष्णु कियो, होच मत कर, आज तेवड़ री आयो। कोई बात नहीं, तू बारे मरे न कोई मायने। भगवान पकड़ हिरणाकुश ने सजना थळी रे बीच में लियाया, हिरणाकुश, नहीं तो तू बारे है, नहीं तो माय है। और बोल, कियो भगवान नर मार सके न कोई पशु। भगवान कियो, कोई नर है न कोई पशु, आधो मारो रूप नर को है, आधो सिंह को है, जणा नाव पड़ियो नरसिंह अवतार। और बोल, हिरणाकुश कियो, भगवान मैं मरूं कोनी, क्यों? के मैं ऊपर मरूं न कोई नीचे। भगवान कियो, कोई ऊपर है न कोई नीचे, भगवान जांघां पर ले लियो। और बोल, शस्त्र मरूं न कोई पाती। भगवान सजना कियो, शस्त्र है न कोई पाती, हिरणाकुश ए नख रिया। हिरणाकुश हंसियो, महाराज, अन थे काई चेंज कर दिया, लेकिन मैं वचन करियो भगवान शंकर कनूं के 12 महीना में कोनी मरूं। के किसा? चैत, बैसाख, जेठ, आषाढ़, सावण, भादो, आसोज, काती, मिंगसर, माह, पोह, फागण। भगवान के होच मत करो, ओ लो इदक मासो, कणी जेठ दो और कणी भादवा दो, भगवान सजना इदक मासो घाल दियो। जणा सजना आज आपां रे एक महीनो बत्तो आवे, इदक मासो आवे, कणी जेठ दो आवे, कणी भादवा, लाडलीवा सजना आसोज दो। भगवान सजना बी टेम हिरणाकुश कियो, भगवान मैं एकम मरूं न कोई बीज न कोई तीज न कोई चौथ, ए अमावस पूनम तांई कोनी मरूं। भगवान कियो होच मत कर, आ एकम बीज भेळे कर दी, आ न्यू तोटे कर दी। जणा सजना आज आपां रे एकम बीज भेळे आवे, न्यू तोटे आवे। हिरणाकुश को खत्म करने के लिए सजना भगवान ने तिथ्यां चेंज कर दी। आ आखिर के मांयने हिरणाकुश ने खत्म करण लागा। प्रहलाद जी कियो, म्हारा पिताजी अधोगति में जाता रहे भगवान। भगवान विष्णु कियो, रे भगत, तू म्हारो एड़ो भगत है, एड़ो भगत है जणा मैं थारी 21 पीढ़ी तारूंला, क्योंकि म्हारे हाथ ऊं खत्म हुए जको ही तो मोक्ष ही पावे। थारी 21 पीढ़ी तारूंला। तो सजना ब्रह्मा जी रा मानस पुत्र हुया मरीचि, मरीचि रा हुया कश्यप ऋषि, कश्यप ऋषि का लड़का हुया हिरणाकुश, हिरणाकुश का सजना लड़का हुया प्रहलाद, प्रहलाद के लड़को हुयो विरोचन, विरोचन के लड़को हुयो राजा बलि, जको भारत के अंदर, राजस्थान के अंदर, जोधपुर जिले के अंदर बिलाड़ा शहर की स्थापना राजा बलि ने करी। लेकिन बठे भगवान वामन अवतार धारियो, नर चिंती धरी रेवे, हरि चिंती तत्काल। वो बलि जातो तो सरग में हो, लेकिन भगवान ने भेज दिया पताल। अमर हो जाइजो, हैंकारा लगाओ। बहुत बहुत धन्यवाद आपकी राम सभा ने। बलि के बालक सूं ऐसे सुगाने भगवान को 21 पीढ़ी को तारा। जणा के प्रहलादो संगत भाई सिरियादे की किनी नाम की जान पड़ी। ताता खंभ किया हिरणाकुश खंभ हूं बात भरी। आ सत्संग सजना अमर झड़ी, ईरो कोई भगत लाभ लेवे जके नी खबर है। बोलो राम जी महाराज की। जणा सजना केवे एक भगत कांई, अनेकूं भगत, अनेकूं संत तिरिया लिया एक ई राम जी रे नाम रा सारा। के नवला राम जी भाई रे हरि ने नहीं भजे जकां रा धूड़ है जमारा। बोलो राम जी महाराज की। अब आपने बताऊं हरिराम महाराज जी की कीकर हुया, कठे हुया। आराम आराम बिराजो और ध्यान राखजो थोड़ो। हरिओम। प्रभु जी मोरे राम, जिंदगी जब तक रहेगी फुर्सत ना मिलसी काम से। कुछ समय ऐसा निकाल दो तो प्रेम कर लो राम से। राम नाम साचो शब्द और शब्द सब कूड़। मांझवास की भगत फूली कियो, राम रो नाम नहीं लियो तो माथा पड़सी धूड़। चांदनो तो चांदनो ही हुए, देखो, है। महात्मा ने बड़ा सुंदर लिखा। तो ये भारत के मांयने राजस्थान की धरा धरती बड़ो प्रेम राग सुणियो है, क्योंकि आप जागण जाओ, नाच कूद सब जगह मिल जावे, लेकिन आपने जो इतिहास, सच्चा इतिहास कांई है, वो आपने भगवान की कृपा हूं है, कई कम ही सत्संग रे मांयने मिल्या करे। तो मैं आपने बताऊं, जेड़ो भी मने याद है, क्योंकि आ भारत की भूमि है, अनंत कोटि संत महापुरुषां की धरती है। आज सजना विदेश का लोग आज आपां रे संतां ने और सूरवीरां ने आज नाक निमण करे के किने सजना भींवजी रा बेटा घटोत्कच हुया, घटोत्कच की मूर्ति आज सजना एक इंडोनेशिया मुस्लिम देश है, जके की राजधानी रो नाम है जकार्ता। पर सजना भींवजी का बेटा घटोत्कच की पूजा हुए, मूर्ति लाग्योड़ी है। और घटोत्कच का बेटा बर्बरीक हुया, जका महाभारत के मांयने आपको शीश दान करियो, लखदातार बण गया। बेड़ा सूरवीर लाखां में लादे नहीं अरबां में जोय, अरब खरब भेळा करे जणा बेड़ा सूरवीर कां लादे एक ने कां लादे दोय। जका आज सीकर के मांयने खाटू श्याम रूप पूजीजे बे सजना भींवजी का पोता। जननी जणी ऐसा जणी भगत दाता, के संत न के कोई सूर, नहीं तो रहीजे बिन जणी मती गमाजे नूर। तो ई भारत की धरती राजस्थान के मांयने नागौर जिला हूं 30-35 किलोमीटर एक सजना छोटो सो गांव, जोरड़ो गांव। जोरड़े गांव रे मांयने जोशी दायमा इटोदिया ब्राह्मण कुल रे मांयने विक्रम संवत 1959 आषाढ़ बदी तीज का हरिराम जी महाराज को जन्म हुयो। तो बाबे को जन्म हुए तो कांई बात आ। हो हरिराम जी जन्म्या जन्म्या, अरे गावे जोरेड़े रे माई भाई गावे। ए जोरड़ा रे माई कोई संगिया गाया मंगल गीत जी। ओ भाई मारा लीजो ही लीजो, हरि रे राम जी रो नाम ही कोई। ओ भाई मारा लीजो ही लीजो, बाबे रो थे नाम कोई, ओछी रे उमर थोड़ो जीवे। जय हो। अरे वाह भाई रामचंद्र। क्या बात है, बोलो। बोलो हरिराम जी महाराज की। हरिराम जी जन्म्या जन्म्या गांव जोरड़े रे माई, देखो सखियां गाया मंगल गीत। हरिराम जी को जन्म जोरड़े रे मायने जोशी दाई मां इटोदिया ब्राह्मण, विक्रम संवत 1959 आषाढ़ बदी तीज को बाबा हरिराम जी को जन्म हुयो। पिता का नाम रामनारायण जी, माता का नाम चंदना, सजना। छह भैया सरदार जी, बस्ती जी, मोहन जी, मांगीलाल जी और हरिराम जी। तीन बहना ही नोजी, मांडी, किसना। और अठीने देखो हरिराम जी महाराज छोटी अवस्था रे मायने एड़ी कृपा हुए, क्योंकि गांव रे मायने सजना धोरा धरती और सजना बठे सर्पा रो की है जको उलझाड़ ज्यादा हो। डेली री गांव रे मायने सजना एक दो घटना घट जावे, कोई ने सांप डस जावे, छोटे टाबर ने, कोई ने बड़ा ने डस जावे, जरा हरिराम जी ने वो गांव रो एड़ो नजारो देख, आंख्या रे मायने सजना पाणी आवण लागो, मन में विचार करियो, आपा रो गांव है जको कितो दुखी है। एक दिन सजना एड़ी कृपा बणे, भारत के मायने, राजस्थान के मायने नागौर जोरड़ा गांव के कने आगे एक मैनसर गांव है। और मैनसर का संत रामाकिशन जी देखो जोरड़ा रे मायने सजना सत्संग करने आवे। क्योंकि सजना आ सतों री संगत गंगा गोमती, सत्संग काशी ने प्रयागा, जो नर आया इस सत्संग में दुर्मति दूर भागा। रामाकिशन जी आया, गांव रा लोग देखो भेळा होने लग गया, भाई संत पधारिया है। क्यों संत किन केवे सजना? आ मत होजो के भगवो ले लियो, ईरो मतलब संत है। संत ढाई अक्षर रो शब्द है। से को मतलब शीतलता, जके आदमी के कने शीतलता रो भाव है, जके कने नम्रता है। ने रो मतलब नम्रता, ते को मतलब त्याग। त्याग केरो? गृहस्थी को त्याग नहीं, गृहस्थी में संत हो सके। त्याग मांगे काम, क्रोध, मद, लोभ, अहंकार को त्याग। सजना ए बातां रा गुण हुए तो सजना वो होता है सच्चा संत। क्यों? धन्ना भगत हुया सजना, ये कोई भगवा कोन लिया। धन्ना भगत हुया था सजना, भगवान तुम्बा रे मायने हीरा निपजाया तुम्बा रे मायने, लेकिन सजना बे भगवा कोन लिया, बे गृहस्थी रे मायने संत हुया। भारत के अंदर, राजस्थान के अंदर सजना टोंक जिला धूनकला गांव, पन्नो जी हरद्वाल का लड़का, माता का नाम रेवा देवी। रात रा माटा माटा करतो रुखाळी। कुण जाणे श्याम थारी अजब निराळी माया ने, त्रिलोकी को नाथ जाट घर रे गयो हाळी रे। हैं? आज बाणी के अंदर गाया जाता है। तो सजना अठीने मैनसर हूं सजना देखो संत पधारे। और कांई बातां। अरे जोरड़ा में संत पधार्या। अरे भगत लोग जावे रे भाई, जोरड़ा में संत पधार्या। ए भगत लोग जावे रे, ए हरे रे जावे रे हरि राम जी। क्या हो? क्या हो? ए हरि राम दिन जावे, ज्यारा मेरा मत जावे वो। जोरा रो धणी है हरि राम जी। जय हो। ये राम धुन लागे कोई गाँव रे कुआड़ में। भजन करे रे देखो भाव से भाई भाई। जय हो। जय हो। बोलो राम जी महाराज की, हरि रामदास जी महाराज की जय। नाम राम जी रो लियो, हुंकारो लगावे जका जुगो जुग जियो। जोरड़ा गांव रे मांयने संत पधार्या है और अठीने देखो भगत लोग मन में विचार करियो रे गांव में संत पधार्या है, अरे आपां रो कर्तव्य बणे आपां सत्संग में चालो। लेकिन छोटी अवस्था रे मांयने सजना बालपण री अवस्था, हरि राम जी देखो लार लार बीर हुया है। गांव गुआड़ में देखो राम धुन लागी, भक्ति करे देखो भगवान की, चोखी तरह जोरड़े गांव रे मांयने सत्संग हो रही है। मेन सरकार रामाकिशन जी संत सजना भगवान की कृपा चोखी तरह सत्संग करिया है। हरि राम जी की कई कथा रे मांयने मैं सुण, लोग कह रिया आत्माराम जी नाम हो, गुरु को आत्माराम जी नहीं था, रामाकिशन जी नाम था, जो मैनसर के थे। अठीने हाको मत करो कोई भी, देखो टाबर, अरे आप प्रेम से सुणो। और अठीने देखो, हरि राम जी छोटी अवस्था रे मांयने आर बैठ जावे, फिर चोखी तरह देखो सत्संग चाले, और अठीने देखो सत्संग रे मांयने आरती हूर भाव बढ़ जावे, गांव रा लोग हगळा आपरे घरां जावे। लेकिन हरिराम जी सजना रामाकिशन जी रे सामी बठे ही बैठा है, लेकिन रामाकिशन जी संत मन में विचार करियो, ओ लई टाबर है, इण भाव बंट्यो कोनी, इण मखाणा हाथ कोनी आया जको लई ओ बैठो है। रामाकिशन जी केरी नजर हूं देख रे, क्यों रे भाई बेटा अठी आ, मखाणा मिल्या कोनी तने? हरिराम जी को मुंडो है जको क्यो, गुरु महाराज, हाची बात बताऊं और महात्मा लिख दियो के कांई, साच केतां डरिए नाई, उजड़ खेतां खड़िए नाई, दगो किसी से करिए नाई, हळकी बात हुंकारो लगाजे नाई, दान देर लारों पिछताजे नाई। हाची बात गुरु महाराज आ है। मैं कुण हूं थाने बताऊं के कांई। अरे जोशी कहीजूं दायमा, अरे नाम म्हारो हरियो रे। नाम नारायण जी रो कहीजूं लाडीलो भाई भाई। जय हो, वाह भाई रामचंद्र। बोलो हरिराम जी महाराज की। बोले मेरा गुरु जी अमृत बाणी, दूधां रो दूध अठे पाणी रो पाणी। रात नहीं निंद्रा चैन नहीं मन में, लागी एक चोट शब्द री तन में। बोले मेरा गुरु जी अमृत बाणी, दूधां रो दूध अठे पाणी रो पाणी। शब्दां मारिया मर गया, शब्द छोड़ायो राज। सज्जना, जिण शब्दां री पहचान करी बांरा सरिया काज। ओ शब्द राम के लाग लखन के लाग्यो, लाग्यो सीता माई। कोई एक शब्द हनुमान जी के लाग्यो, जणा देखो कूद्या पाणी रे माई। ओ शब्द रंका के लाग्यो, बंका के लाग्यो, लाग्यो सजन कसाई। कोई शब्द सज्जना सुओ पढ़ावत गणिका के लाग्यो, कोई सज्जना लाग्यो नागौर 82 किलोमीटर मेड़ता की मीरा बाई। हाँ? इसलिए सज्जना भगवान की कृपा चौकित रे भजन है। हरिराम जी महाराज कहण लागा, गुरु महाराज, हाची बात बताऊं के जोशी कहीजूं दायमो, नाम म्हारो हरियो, राम नारायण जी रो कहीजूं मैं लाडलो। गुरु महाराज, जात को जोशी दायमा इटोदिया ब्राह्मण हूँ, ए नाम म्हारो हरिराम है, ए पिता को नाम राम नारायण जी है, म्हारो नाम गुरु महाराज चंदना है। तो भाई मकाणा वास्ते नहीं बैठो तो तू बैठो क्यों है? गुरु महाराज, हाची बात बताऊं के कांई, म्हारे गुरु महाराज मन में एक ही बात है। और लख 84 भटकत भटकत ओ मनुष्य जन्म पायो, मैं परमार्थ सेवा लागस्यूं। रामाकृष्ण जी कियो रे भाई, छोटो टाबर ए बातां इतनी मोटी। रामाकृष्ण जी कियो रे भाई हरिया, किसो परमार्थ करी, परमार्थ किने केवे? पर नाऊं दूजो, दूजे रे वास्ते हमेशा हमेशा भलो करे, बीने सजना किया करे परमार्थी, क्योंकि सजना आपको पेट तो पछे पशु ही भरे। परमार्थी किने केवे? ओ काम परमार्थी है। आ प्याऊ बणाई है, इने किया करे परमार्थी। आ आपरे घर वास्ते थोड़ी बणाई है, आपां जेड़ा आया गया वास्ते पाणी पीवणे वास्ते बणाई है, इने बोल्या करे परमार्थी। एड़ो धर्म को काम करां, आज 100 रुपया मिंदर में दे रिया, जो भी जागरण में दे रिया, चाहे कबूड़ा के नाम देवां, चाहे गायां रे नाम देवां, इने बोल्या करे की एड़ी कृपा। नरसी भगत हुए थे भारत के अंदर, गुजरात राज्य के अंदर, जूनागढ़ जिले के अंदर 14 करोड़ की संपत्ति सजना गरीबां रे मांयने बांटी, परमार्थ करियो, लेकिन भगवान देवे जके ने कितो देवे? चार गुणा। पाछी मायरे की जरूरत पड़ी, जणा भगवान कियो रे नरसी, 14 करोड़ की संपत्ति तू गरीबां रे मांयने बांटी, गौ माता के लिए बांटी, मैं देवां जके ने पाछो चार गुणा दिया करां। ओ ले थारे ओ बारकी रे मायरो चार गुणा, 14 का 14, 14 दूणा 28, 14 तिया 42, और 14 चौक 56 करोड़ को मायरो सजना नानी बाई के भर दियो। हाँ? ऐसा नरसी भगत हुआ था भारत के अंदर, गुजरात राज्य, जूनागढ़ जिला, काटेड़ा प्रांत, पिता कृष्ण दामोदर दास, माता गौरी लक्ष्मी, पुत्र श्यावलदास, पत्नी जेठूबाई, लड़की नानी बाई, नानी बाई का पति बसत राई। गुरु पींपो जी को शब्द लाग्यो, नरसी संगत पींपो जी की कीनी, सुई पर बात अड़ी, 56 करोड़ का भर दिया मायरा, आप आया खुद हरी। आ सत्संग सजना अमर जड़ी, ईरो कोई लाभ लेवे जके ने खबर है पड़ी है। अठीने देखो, रामाकृष्ण जी कियो रे हरिया, परमार्थ काम किसो करी? हरि राम जी रे आंख्यां रे मांयने सजना टपक टपक आंसू आया। रामाकृष्ण जी कियो रे भाई, रोवे क्यों, बता तो खरी। के गुरु महाराज, ओ रोणो मारे गांव रो है। के कीकर? मैं मारा गांव रा लोगां ने दुखी नहीं देख सकूं। तो बोल भाई हरिया, थारे काई दुख है गांव रे? हरि राम जी कियो गुरु महाराज, हुण लो, मारे दुख मोटो है। के काई? अरे धुंधलिया धोरां में गुरुजी, अरे पद्मा नागण डोले वो। जय हो। अरे वाह भाई रामचंद्र। ये फोका में करनाव रे पेरने बांध की। जय हो, बहुत बढ़िया। जय हो, बहुत बढ़िया। सभी को राम राम। बोलो राम जी महाराज की, हरि राम जी महाराज की। हरि राम जी बैठा सत्संग रे मांयने, गुरु महाराज कियो, बोल थारे कांई दुख है? गुरु महाराज, आ धुंधलिया धोरां रे मांयने सांपां रो बड़ो डर है और म्हे लोग हां किसान, और किसान रे वास्ते किसान को साधन कांई है? वो है खेती। और महात्मा ने लिखिया, खेती पाती वीणती मोरां तणी खुजाल, खेती पाती वीणती मोरां तणी खुजाल, जे जीव रो सुख चावे तो इने आप ही आप संभाल। गुरु महाराज, खेती पाती वीणती रे मोरां तणी खुजाल, जे जीव रो सुख चावे तो इने आप ही आप संभाल। गुरु महाराज, म्हे हां किसान लोग, म्हे सुबह खेती करने जावां, लेकिन शाम का पाछा घरे आवे, जणा डेली को एक घटना जरूर हुणां के फलाणे ने आज पान लाग्यो। हरिराम जी कहियो, अतो शब्द कहियो और गुरु रामाकृष्ण जी कियो, रे हरिया, हाची बात एक मैं ही बता दूं। तू बात के जकी बड़ी मरम री है, ओ बड़ो दुख है, लेकिन तू कांई करणी चावे? हरिराम जी कहियो, गुरु महाराज, मैं आ सीधी सीखणी चाहूं, हैं, और सीधी सीख्या रे बाद में मैं सर्पा रो झाड़ो लगाऊं और भगवान की कृपा हूं जके रे पान लाग जावे तो वो मिनटां रे मांयने बी पान रो असर खत्म हो जाए। गुरु रामाकृष्ण जी कियो, रे हरिराम, ए बातां करणी हो री है, लेकिन महापुरुषों ने लिखा के कांई, अरे भाई, संतां शब्दां में दोरो चालीणो, अरे बेणो हांडे री धार रे, धारा चूक्यां ने अणिया मारसी। हे हरिराम, एक बात बताऊं तने, तू आ सीधी सीखणी चावे, संतां शब्दां में दोरो चालणो, मैं बातां तने बताई देऊं, लेकिन बी रहणी पर तने रहणो पड़े। हरिराम जी कियो, गुरु महाराज, जको चीज थे केवो ना बा मैं करने के लिए तैयार हूँ, बताओ तो खरी। बी टेम रे मांयने गुरु रामाकृष्ण जी हरिराम जी ने कांई केवे, देखो कांई बातां बणे है। अरे कलयुगी महीने रेणो कंवारो, सुण ले रे बात हरिया। ये कलयुग में कंवारो रेणो, सुण ले छोरा हरिया। ये सुबह रे शाम तू केवे नी तू, सुबह रे शाम तू। ये एड़ी सीधी पावे वो बापजी। ये देवी बड़ा बलकारी। ये छोरड़ा में आप पधार्या, छोरड़ा में निमणी करे नर नारी ओ। हे देवी बड़ा बलकारी, हे गुरु रामाकिशन जी कवणे लागा रे हरिराम, ई कलयुग रे मांयने तने कंवारो रहणो पड़ेला और ब्रह्मचारी नियम रो तने पालन करणो पड़ेला। हैं? कलयुग रे मांयने कंवारो रहणो पड़ जी छोरा हरिया, ते सुबह शाम तने खेणो है धूपियो वो किरो के बालाजी महाराज। और ऊंच नीच को तू कदई भेदभाव नहीं राखेला। और तू भगवान की कृपा तने जठे ही ठा पड़े, आज फलाणी जगह सत्संग है, तो तू ऊंच देखेला न कोई नीच, तने सत्संग में बैठ जाणो पड़ेला। हरिराम जी हाथ जोड़िया, गुरु महाराज आपरो आदेश है, सिर माथे पर, आप तो म्हारा गुरु हो आज जो, हैं? क्योंकि आपने ये शब्द दिया और महात्मा लिख दियो, गुरु केड़ा होणा। गुरु ऐसा कीजिए जैसे लोटा डोर, घड़ो बंधावे आपरो नीर पावे झिकोड़। गुरु ऐसा मत कीजिए जैसे झाड़ी बोर, ऊपर लाली प्रेम की लेकिन मांयनूं बड़ा कठोर। गुरु करणो जाण, पाणी पीणो छाण, जद बात मिलेली राणो राण, नहीं तो रह जावेली खेंचा ताण। हाँ? विचार कर। एड़ा शब्द लागे, इतना सजना आज रूह खड़ा हुए, हुए कि नहीं हुए? हैं? ए रूह दो ही प्रकार में सजना खड़ा हुया करे। एक तो आपां ने शब्द लागे जणा खड़ा हुए, एक आपां सजना लड़ने जावां, ठोकण वालो हामी निरोगो मिल गयो, तो मिनटां में खड़ा हो जाए। हैं? बड़े कोई शुरू नहीं लगा। तो अठीने गुरु रामाकिशन जी कवणे लागा, हे हरिराम, कलयुग रे मांयने तने कंवारो और ब्रह्मचारी नियमां रो पालन करणो पड़ेला। और अठीने देखो हरिराम जी गुरु महाराज को आदेश ले और हरिराम जी देखो घरे जावे है। इयां करता करता चोखी तरे भगवान की कृपा हुए, हरिराम जी चोखी तरे रामाकिशन जी कनूं शब्द ले और बालाजी महाराज को धूपियो खेणो स्टार्ट कर देवे और भगवान को भजन करे। लेकिन एक जगह कोई गांव रे मांयने मेघवाळां रे घर रो सत्संग रो नूतो आ जाए। हरिराम जी मन में विचार करियो रे आपां जात का हां ब्राह्मण है, पण आपां ने गुरु महाराज कियो, आपां रे लिए कोई ऊंच है न कोई नीच है। सजना भक्ति कोई कर सके है, क्योंकि सजना मेघवाळ जाति का संत हुया भारत के अंदर, राजस्थान के अंदर, खेड़ापा के अंदर रामदास जी महाराज भजन करिया है। खेड़ापो कुण जाणतो छोटो सो एक गांव, रामदास जी भजन करिया जणा आज संसार के मांयने हुई गयो अमर नाम। वे सजना मेघवाळ जाति का संत हा, जका को जन्म तो भारत के अंदर, राजस्थान के अंदर जोधपुर जिला ओसियां रे कने भीखम कोर के मांयने जन्म हुयो। जका हरिरामदास जी को शब्द लाग्यो, जका सीतल धाम का महंत हरिरामदास जी बीकानेर भागचंद जी जोशी का पुत्र हुया। पर हरिराम जी को शब्द रामदास जी के लाग्यो और एड़ी सजना भक्ति करी। आज खेड़ापे रे मांयने लाखों यात्री निमण करे, ऐसी संतां की धरती है। म्हारा संत जन कृपा कीनी, आ झड़ी भजन वाली दीनी, आ सुतोड़ी म्हारी सुरता जागी, जणा जाग भजन में लागी। अब देखो, हरिराम जी होळे का आपरे रात ने सत्संग रे मांयने जाता रहे। अब हरिराम जी चोखी तरे सत्संग रात भर हुणे और अठीने सजना आपां ने ठा है के जगत के भगत के बैर हुया करे। गांव वाला लोग जा रहे। हरिराम जी का भाई मांगीलाल जी या जका ने जा रे कियो, भोगना फूट गया। अरे हुयो काई? उने पछे काई थे और ब्राह्मण कहो। ब्राह्मण कहते ही म्हाने आवे हरम। मांगीलाल जी कियो काई हुयो, उने पछे काई थांकाळो भाई हरियो है जको रात मेघवाळां रे घर सत्संग में हो। चाया यां पिया, सत्संग रे मांयने बैठो पूरी रात। मांगीलाल जी मन में विचार करियो रे, ओ काम तो गलती हुई। मांगीलाल जी आया और हरिराम जी ने डांटणा चालू करिया रे हरिया, तने शर्म कोनी आवे? हरिराम जी कियो काई हुयो भाई साहब, बताओ तो खरी। कियो रात तू मेघवाळां रे घरे सत्संग करने केने गयो? और मांगीलाल जी काई केवे देखो। अरे नीचोड़ा घरां में जाणो छोड़ छोरा हरिया रे। जोशी रे कई जारे आपां दाई माँ। हरिराम जी महाराज की जय। नाम राम जी रो लियो, जयकारो लगावे जका जुगो जुग जियो। बोलो राम। हैं? और महात्मा लिख्यो, ओ राम रो नाम कितो मोटो है। अरे नाम रो दीवानो ज्यारो कोई क्या करे रे। अरे जाने देख्या भूत भागे काल जम डरे रे। जाने देख्या भूत भागे काल जम डरे रे। कितो सजना मोटो ओ नाम है। जिंदगी जब तक रहेली, फुर्सत ना मिलसी काम से, कुछ समय ऐसा निकालो तो सजना प्रेम कर लो राम से। राम से। सजना याद करो, आ धरती सैनजी जैड़ा संतां री, अर सजना ई भारत की भूमि पर सैनजी संत हुया, नाई परिवार के अंदर, भारत के अंदर, मध्य प्रदेश बांधवगढ़ नाई परिवार के मांयने सैनजी का जन्म हुआ। विक्रम संवत 1347 बैसाख बदी 12 तुला लगन बन भेरू गोत्र के अंदर सैनजी का जन्म हुआ। नाम सैनसुख, पिता श्रीचंद्र, माता गजला, पत्नी को नाम सुशीला, गुरु को नाम रामानंद जी। सजना सैन भगत घर कोई संत पधारिया, उठ मिल्या नर और नारी। चरण खोल चरणामत लीना, हिरदा में हेत हुया भारी। बिणजारी ज्यारी ममता डोले, समझ्या सांसो है नाई। राखो भरोसो आपां राम जी रो, जे राम जी रूठ गया तो आपां करांला कांई? कांई? ऐसे संतों की आ धरती है। और अठीने देखो, मांगीलाल जी कयो रे हरिया, नीचोड़ा घरां में जाणो छोड़ हथोरा हरिया, जोशी कहीजां आपां दायमा। हरिराम जी कयो भाई साहब, दायमा जोशी कहीजां जणा कांई हुवे? हुवे पछे कांई है? गांव रा लोग है जका मेणा मोसा बोले, दिनूं कांई मने पांच आदमी मिल्या जका मने कयो थारे घर रो पाणी पीणे को धर्म कोनी। हरिराम जी कयो भाई साहब, ऊंधी ऊंधी बातां कांई करो? हैं? आदमी हमेशा कर्म से बड़ा होता है। कहूँ एक कर्म से। हैं? आदमी घणो ही सजना ऊंची जाति में काम नीचता का करे तो वो कांई काम रो? रंग में रंग मिल जाए, गुणां री जोड़ी ना मिले। ई चूनड़ी का चटका दीनी चार पुराणी पड़जी चूनड़ी। भाया मत करजो गर्व गुमान, ई काया रो गुलाबी रंग एक दिन उड़ जासी। आपां होचां के आ चूनड़ी किने केवे, ई शरीर ने बताई है। आपां जाणां आ पळपळाट ही करी। बाबा बैठा 80 साल का, पूछो बाबा, आ चूनड़ी केड़ी ही पहली, आज 60 साल पहली पळापळ करती सजना। क्यों? आज चूनड़ी की पहचान आपां करनी चाहो तो आज देखो 10 साल को टाबर ने बिठाओ, 20 साल के मोट्यार जवान ने बिठाओ, ए सजना 80 साल का डोकरा ने बिठाओ और तीनूं चूनड़ियां ने चोखी तरह निरखो। 10 साल वाली चूनड़ी को रंग तकड़ो है, पळपळाट करे है। 20 साल वाली चूनड़ी घणी तकड़ी है, लेकिन 80 साल वाली अब चूनड़ी के देखो सजना हाड़ा पड़गी, ए सजना उस तरह मिटे कोनी, ए 60 साल पर बाबे हनी नु असर करे कोनी। खाओ भले जहरी बने। क्यों? टेम ऊं सजना आपां भगवान को भजन कर लो, क्योंकि छोटे टाबर ने पूछां के बेटा कांई आई, वो के म्हारे जवानी आई। जवान ने पूछो कांई आई, जवान ने कही म्हारे बुढ़ापो आई। बूढ़ा 80 साल का बाबो जी ने पूछो, बाबा हमें? बाबो गुदीला रे हाथ फेरे, एक ही बात कहे, भाई रे, अब मौत आई है। ई वास्ते सजना टेम ऊं भजन कर लो। तेजाजी महाराज की माता तेजानंद महाराज, तेजाजी महाराज ने कयो रे तेजा, बेलिया रा बायोड़ा मोती नीपजे है, क्योंकि सजना बेलिया पुळका आपां भजन हरू करता, क्योंकि बेलियों खेती हुजे तो सजना, क्योंकि नखतरां री खेती। सबूं पहली नखतर मिर्गा का, मिर्गा में चोखी बरसात हो जावे रे, तो सजना भगवान की कृपा जमानो पक्को है। मिर्गा रे बाद में नखतर आया करे आदरा का। कहने को मतलब 10 साल के अवस्था में आपां भजन हरू करता तो बे आपां रे मिर्गा का नखतर। कोई बात नहीं, 10 में आपां चूक जावां, 20 में हरू करता तो नखतर है आदरा का, 30 में हरू करता तो सजना नखतर है खादरा का, 40 में हरू करता तो नखतर है पुनर्पका का, है, 50 में हरू करता तो नखतर है पूखा रा, 60 में हरू करता तो सजना नखतर है असरेठा का, 70 में हरू करता तो नखतर है मघा का। मघा ताईं तो सजना मामलो ठीक हुवे, क्योंकि मघा रे महीने बरसात हो जावे, धोरे रो खेत हुवे तो सजना मोट घणी तगड़ा हुवे। लेकिन पछे नखतर आवे कांई, चितरा र पुरवा र उतरा र हस्ता बहु भले, लेकिन हुई बारे काढे कोई। 80 साल की अवस्था हुवे पछे होचां के भजन करां, पण पछे बाबे रा कणी गोडा दुखे, हैं? जोबन तकां भज लीजिए, जेज न कीजे बीर, काले बुढ़ापो आवेलो जद मनड़ो धरे कोनी धीर। राम गुण गाय लीजो जब लग आपां को सुखी रेवे शरीर, पछे बैठा कंडा पिसतावांला, ई पिंजरे रे महीने व्यापक हो जावेली पीड़। पीड़, हाँ? इसलिए भजन करो। हरिराम जी मांगीलाल जी घणो कियो, जणा हरिराम जी मांगीलाल जी ने कहियो, भाई साहब, एक हाची बात हुई बताई दूं। के काई? हे भाई साहब, मैं गुरु महाराज कनूं शब्द मेक्यो और ऊंच नीच को भेदभाव है जको मिटायो। और भगवान की कृपा हूं मैं है जको ई गांव रे लिए एड़ो परमार्थ काम वास्ते लाग्यो हूं। भाई साहब, थे कहो जकी बात आज मनन हुए कोनी। हरिराम जी मान्या कोनी, जणा मांगीलाल जी कियो रे भाई, ई हरियो है जको ओ आले माने आपां री कोनी, इने इयां करो, न्यारो कर दो। हरिराम जी ने सजना देखो न्यारा कर देवे और गांव बाहरले पाखे सजना झूंपड़ो बांध देवे। और हरिराम जी चोखी तरह बालाजी को देखो सजना जोता करे और सजना धूप खेवे और चोखी तरह देखो भगवान की कृपा हूं भजन करे। इयां करता करता झोलड़े रे महीने हरिराम जी रे काका जी रे कोई छोरे ने सांप खा जावे। सांप खावे रे अठीने देखो कुकारोड़ो मचे। हरिराम जी रे अब सजना कुण विश्वास करे है, हैं? मन में विचार, लोग तो कहता कि हरियो तो आले कलडा फगड़ा करे, कणी जोता करे री, लेणा देणा कीं है कोनी, हैं? क्योंकि सजना जगत के रे भगत के बैर है। अठीने देखो हरिराम जी रे काका जी मन में विचारे, कहियो रे छोरे रे सांप खाई गो, अब करां तो करां काई? आंख्यां रे महीने पाणी पड़े और मन में विचारे करियो रे कोई झाड़ाळे ने बुला रे लावां। हरिराम जी रे काका जी खाता खाता देखो कोई दूसरे गांव लाव्या। गांव बाहरले पाखे हरिराम जी ऊभा, काका जी ने खाता देख के और मन में विचार करियो, काका जी कठे जाओ? ओ रोई लियो हरियो, कटकारो दे दियो। हैं? सजना आपां हुगना पर कीं ज्यादा ही बेवां, हैं? क्योंकि अठीने हरिराम जी कियो कठे जाओ, काको जी कियो रे बोलो मरे। थने गांव बारे काढ़ दियो तो थूं मुंडे में होळ बोलीजे कोनी, तू मने कटकारो दे दियो, मैं कोई काम जावे हो। हरिराम जी कियो काका जी हाची बात बताओ, काई मामलो है, इतना चीड़ो क्यों हो? काका जी कियो रे हरिया, काई बताऊं, म्हारे छोरे ने सांप खाई गो है। मैं जाऊं कोई झाड़ाळे ने बुलार ले रहूं। बी टेम रे महीने हरिराम जी कियो, काका जी, दूजा कने जावण की जरूरत ही कोनी, अठी आओ। तीन चिमटी भभूति दीवी, कियो जार लड़के ने दूध रे महीने घोळ और चोखी तरह हाथ फेर दीजो, जद डक लगायो, बठे कह दीजो, सर्प नी खायो, सर्प नी खायो, सर्प नी खायो, और वो दूध पाय दीजो, लड़को रड़ी रेट हो जाए। अठीने काका जी सजना तीन चिमटी बा भभूति लेर मन में विचार करियो के रोजीनी है जको जोता करे, देख लिया तो खरी काई ठा फर्क पड़े तो। अब देखो काको जी जा और देखो सजना आपरे लड़के रे जठे डंक लगायो नागराज। अब बठीने सजना हाथ लगावे, सर्प नी खायो, गांव रा लोग कियो रे खायो, जणी तो ऊंधो पड़्यो है। सर्प नी खायो, सर्प नी खायो, घराळी कियो सर्प खायो पछे, कियो थाने ठा कोनी, हरिराम बताइए, सिद्धि है कोई झाड़े की, वो झाड़े रो मंत्र है। अब तीन बार केर सजना बा भभूति दूध रे महीने काचे दूध में घोळ और सजना पाई है और पाते ही देखो लड़को रड़ी रेट हुयो। पहलो पर्चो आपरे गांव रे महीने हरिराम जी दियो है। गांव वाळा लोग कियो रे भाई बात तो करे जकी सही लागे। कई कियो रे कहेंगे सही, सांप खायो ही कोनी, कोई हजमगड़ो खायो है। अठीने लेकिन सजना एक दो पर्चा गांव रे महीने हरिराम जी और दिया, गांव रा लोग भी मानण लाग्या। बी टेम रे महीने गांव रा लोग जार हरिराम जी ने कियो रे हरिया, हैं, तू इतना पर्चा देने लाग्यो, जणा ई झूंपड़े में क्यों बैठो? अठे कोई चोखी बिल्डिंग ठोकावे नी, मंदिर बणावे नी कोई तकड़ो। म्हे कणी आज ठंडी सियारा महीने बैठा। हरिराम जी कियो मैं नहीं बणाऊं, बणावण आळो वो सांवरो। अरे कीड़ी ने कणे रामे पूरवे, हाथी मणे भर खाई। अरे अनड़ पगसी उड़े आकाशा, बीने ही राम जी चुगो चुगाई। राम जी का राख भरोसा भाई। अरे जे तू राखे राम भरोसो, घर में कमी न रेवे काई। ओ भाई म्हारा राख भरोसो भाई। हे राम जी का हमेशा भरोसो राखो। कोई सजना करण आळो सांवरो है। कीड़ी ने कण राम जी पुरवे, हाथी मण भर खाई, अनड़ पक्षी आकाशा उड़े, बीने भी राम जी चुगो चुगाई। बी टेम हरिराम जी आपणा गांव वाळा ने कियो, एक बात बताऊं थाने, ओ मिंदर अठे कुण बणाई? सिरोही मारवाड़ को एक बाणियो है, जके को लड़को रामेश्वर है। बी लड़के ने सांप डसेला और वो बाणियो है जको सेठ है जको अठे म्हारे कने आवेला और बीरो है जको पान सही वेला, तद वो सेठ है जको अठे मंदिर है बणावेला। हाँ? सेठ को नाम लियो जणे गांव वाळा कियो रे, इतो सेठ कठे? कियो सिरोही के मांई। बेटे को नाम रामेश्वर है और रामेश्वर की पत्नी को नाम सावित्री, सेठ जी के घरआळा को नाम ज्ञानावती। गांव वाळा कियो ई करे पड़ियो, कुण आई अठे? कठे सिरोही रे झोलडे में केने आई? अब देखो सजना, अठीने सेठां के लड़के रामेश्वर ने देखो भगवान होणहार बलवान ने संतों ने लिख दिया। प्रलबद पहले लिखा, पीछे रचा शरीर, प्रलबद के कारणे ओ दुख भोगे शरीर। प्रारब्ध रे मांयने सजना लिखेड़ो हुवे जको कदी टळे कोनी। होणहार बलवान कर्म गति न्यारी, लिख दिया विधाता ने लेख बे टळे नहीं। टाळी आ कर्मां की रेखा सजना टाळ्योड़ी नाई टळे। लख घोड़ा लख पालकी लाखां पर देखो चंवर ढुळे। हरिचंद जेड़ा राजवी एक दिन हरिजन घर नीर भरे। आ सजना कर्मां की रेखा टाळ्योड़ी कोनी टळे। अब सेठां के लड़के ने सरप खावे और अठीने सेठ जी मन में विचारे करियो रे, अब करां तो करां कांई। तो सेठ जी अठीने अठीने सजना धामां रे मांयने जावे और देखो लेकिन कांई बातां बणे है। और सेठ जी देखो कांई केसरियां कंवर जी ने मनावे। अरे केसरियां केसरियां परमेसरियां, अरे थारी किलंगी में हीरा मोती लाल रे नागण रा जाया, म्हारी नागण रा जाया, भलो बिराजो ई केसरिया। जय हो। बोलो हरिराम जी महाराज की। ये कांच का ताला थारा खेजड़ी, ये धजा रे फरुके असमान रे नागण रा जाया, म्हारी नागण रा जाया, भलो बिराजो ई केसरिया। जय हो। जय हो। जय हो। बोलो राम जी महाराज की। सेठ जी आपरे लड़के ने लेर घणे भोपा कने गया, लेकिन कांई बात बताऊं सजना, कई ई भगवान की भक्ति हाची करे है, कई जणा सजना कमाई को साधन खोल राख्यो है। कई हाचा भी हुवे, क्योंकि कईयां ने भगवान की कृपा हुवे, लेकिन कई लोग है जका कमाई रो साधन रे रूप रे मांयने लेर है और सजना झूठा ही केवे के मने बालाजी रो भरतारो आवे है। ध्यान राख, सुणजो, एक उदाहरण बताऊं थाने। ऐसी भक्ति मत करजो, जग में हो जावेली हंसी, अंत समय में जमड़ा मारेला, देवेला गले में मोटी। एक कोई सजना महाराज हा जका झूठा ही कोई धाम खोल रे बैठ गया। धाम खोल बैठ्या तो सजना कोई चौधरी बाबे री गमगी भैंस्यां। अरे, अरे। चौधरी बाबो मोड़ा मोड़ा बैठा। अरे बा महाराज कोई चेलो बी गांव रे मांयने गयो और चौधरी बाबे ने मोड़ा मोड़ा देख्या और मन में विचार करियो, बाबा मोड़ा कीकर बैठा? बाबा रोजीने तो घणी टेम हाथ में राखो लठ र मूंछां राखो बट, चेहरो एकदम रेवे हंसे रे मांयने। अरे, अरे। चौधरी बाबो कियो रे चेला, काई बताऊं, लाख लाख रुपया री दो भैंस्यां गमगी, फिर वो अगूणी निकली जो पाछी हाथ आई कोनी। चेलो कियो, चौधरी बाबा, इयां भैंस्यां मिले कोनी। म्हारा गुरु महाराज ने भरतारो आवे बालाजी रो। आखा है जका चोखी तरे भैंसां रे खूंटे माथे रुंवार, मांयने दो खोपरा घाल, बे आखा है जका म्हारा गुरु महाराज ने बताई दो, हो कोस माथे तो ही बताई दे। चौधरी बाबो हाथ में थैली लीवी, ए थैली रे मांयने सजना घाल्या आखा, फिर आखा रे मांयने दो खोपरा, भैंसां रे खूंटे माथा कर आखा तो चौधरी बाबो उवारण लागा, तो सजना एक आड़ंग रे मांयने मोटो निकलेड़ो बिच्छू। चौधरी बाबो कियो, घणा दिन होया महाराज ने भरतारा आंता ने। दोनूं खोपरों बी बिच्छू ने पकड़ थैली रे मांयने घालियो। घालिया। थैली रे मांयने घालिया, फिर अठीने देखो, चौधरी बाबो थैली रो मुंडो पकड़, ए सीधा महाराज के कने गया। ए लाइन के मांयने कई भगत आवड़ा, क्योंकि सजना लाइन में रेवे जके को तो मोड़ो और बेगो नंबर है। आवे, आवे। आवे ही आवे। चौधरी बाबे को नंबर आयो, मांयने बिच्छू र दो खोपरा, चौधरी बाबो थैली को मुंडो पकड़ बीने हलाई जोर। हाँ, छेड़ियो बिच्छू ने। अरे वो बिच्छू मांयने छेड़ियो। चौधरी बाबो कने जार कियो, महाराज देखो नी भैंस्यां कठे काई है, पीरू भैंस्यां निकली अगूणी। अब सजना महाराज हटट कर परा जोर बी थैली में हाथ घालियो और बिच्छू अठे डंक लगायो। लगायो। फिर सजना बिच्छू का ओळूंबा दोरा कड़ा खायो जके नी ठा है। महाराज कूदणा हरू हुया। चौधरी बाबो चेले ने कियो रे चेला, महाराज कूदे कीकर? कियो भैंस्यां कठे संदापणो करे। महाराज कूद कूद हमजावे है। लेकिन सजना थोड़ी दारू बिच्छू जहरीलो मुंडे रे मांयने जागणा हरू हुया। गुरु महाराज जागणा हरू हुया, अठीने चेलो मन में गुद्दी माथे हाथ फेरियो, मन में विचार करियो, आज महाराज कूदे रा जाग कीकर आया है। चौधरी बाबो कियो रे चेला, जाग कीकर आया? चेलो कियो, थाने ठा कोनी, इतनी दार तो भैंस्यां कठे असंदापणो करे ही, अब धिंगाणे कोई दावणा देर दूवे, महाराज हान्या में जावे। महाराज बोबाड़ो करियो रे, केको रामड़ा बिच्छू खाई गो बिच्छू। बी टेम रे मांयने चौधरी बाबो कियो, महाराज पाउंडो पड़ियो, बिच्छू ही को दिख्यो तो हो कोस माथे भैंस्यां कीकर बताओ? हैं? ऐसी भक्ति मत करजो, जग में हो जावे हंसी, अंत समय में जमड़ा मारेला र देवेला गले में मोटी। कई सजना इस संसार के मांयने एड़े ही है जका दुकानां खोल राखी है, लेकिन कई भगवान की भक्ति हाची करे जका ने सजना ठा भी पड़े। आ बात कोनी ठा भी कोनी पड़े, ठा भी पड़े। हैं? मैं बार हुणी अठे घटना के अठे आवे जको कोई खाली कोनी जावे। क्यों कोनी जावे? क्योंकि भक्ति भगवान के और बाबे के प्रति साची है। साची भावना राखे तो सजना करण आलो ओ बाबा हरिराम जी है, हैं? तो सजना भक्ति साची करो, साची भक्ति नामदेव री कही है, मरियोड़ी धेन जिवाई, देवळ फेर हरि दर्शन दीना, देखो घरे छान प्रभु छाई, जग में सांचा की राम सजाई, कर्म कटे 84 छूटे, ओ जीवड़ो प्रेम पद पाई। अठीने हरिराम जी देखो, आ बात गांव वाळा ने की र बठीने सांप गयो और सेठ जी है जको घणी है जको बप्पा कने लेगा पण फर्क पड़्यो कोनी। दो दिन होगा इयां करता करता सजना सेठां को छोरो है जको दिनों दिन मांदो ही मांदो पड़े। अठीने सेठां की बहू ही, जकी रे आंख्यां रे मांयने पाणी आवण लाग्यो, बा कोई सजना पाणी लावण रे मांयने गई, कोई कुएं रे माथे। बी सजना सिरोही मारवाड़ के मांयने एक जोरड़े की नायां की लड़की, जकी सिरोही जकी परणायोड़ी ही, बीने हगळी बात को ध्यान हो। बा बी टेम रे मांयने सेठां री बहू ने पूछ्यो, तू आज रोवे क्यों है? सेठां की बहू ही जकी कियो, हाची बात बताऊं, म्हारे पतिदेव ने सांप डस गयो। अरे आज है जको पतिदेव मने लागे रे कोनी, दिनों दिन मांदा पड़ रिया, दो दिन तो होगा। कणी कठी लेगा, कणी कठी लेगा, लेकिन फर्क पड़ियो कोनी है। इतो शब्द कियो, बा नायां की छोरी जकी कियो, देख भाई, मैं हाची बात बताऊं। के कांई? म्हारे गांव जोरड़े रे मांयने जोशी दायमा इटोदिया ब्राह्मण, नाम हरिराम, पिता को नाम रामनारायण, माता को नाम चंदना। बा हरिराम जी है जका चौकीतरे झाड़ा देवे, अर बा भगवान की कृपा हूं बा हरिराम जी अठे आ जावे, तो थारो लड़को है जको पक्का ही जीवतो हो जावे। सेठां रे है जको बहू दौड़ी दौड़ी घरे गई और घरे जा और सेठां ने कांई कहने लागी। अर्जी म्हारी मर्जी थारी, अरे सुणो सुसरा जी बात वो, म्हारा सुणो सुसरा जी।